मोर ए घरे धीरे धीरे बांधी दब माया बंधन ओ मकुल नंदन मकुल नंदन मकुल नंदन। घरे अछ कि सुदामा? कि तुमे बाबू कहीं डाकुछ? सुदामा घरे नहांती? किछि काम थिला? हाँ किछि देबा पाई आसीथिली। देबा पाई? किंतु कोन देबा पाई? ए जो देखुछ एथिरे बहुत धनरत्न अछि। ए सब धनरत्न गुडाक तुम घर भीतर को नहीं जा। हे बाबू पति देवता मोर नाहांती घरे किपरि तांको बिना अनुमति रे ए सब धनरत्न रखिबी? तुमे नहीं जाओ बाबू, तुमे नहीं जाओ। काहे कि ए सब धनरत्न देखि तुमको कोन लोभ लागुनी? ए बाबू गरीब लोक बाबू लोभ लागिब कहीं मुठाए खाइबाकू नहीं रहिबा पाई भी जगह नहीं आ एते गुडे धनरत्न नहीं आमे कौन करिबू? नहीं जाओ बाबू, तुमे नहीं जाओ। तुम सब धनरत्न तुम घर भीतर को नहीं जाओ। आम घर आमे तो ये पत्र कुड़िया करी रहुछु जदि गोचर आसी धनरत्न नहीं जीव तुम्हारा पत्र कुड़िया तेरे मुझे भी देखनी से किपरि का पत्र कुड़िया? अरे तुम्हें तो कहूथिल तुम्हारा पत्र कुड़िया किंतु ये तो बहुत बड़ राजप्रसाद। राजप्रसाद कहीं बाबू केते थटा गाली सही सही पुणी आहुरी तुमे आमको थटा करुछ किंतु कहीं कि अपराध करिछु बाबू तुमर? अरे अरे मु तुमको कहीं थट्टा करी अब थट्टा करी मु पाइबी कौन? मु तो जहाँ नेत्र देखुची तुम आगे से प्रकाश करुछि। बाबू मो पत्र कोड़ियाटा तुमको राजप्रसाद पर देखा जाउछि। अरे हाँ एई देखो बाबू मोर सेई भंगा कोड़ी मोर सेठी भंगा कोड़ियाटा थिला ये तो बड़ राजप्रसाद रे परिवर्तन होई जाइछि। सुन तुम्हें कन्हैकर बहुत बड़ भक्त ना से तुमको देबेनी तो आ कहा को देबे? बाबू मो कन्हई पठाई छंती ए सब धनरत्न तुम घर भीतर को नहीं जाओ। मते भी देखे मो कन्हई कोन पठाई छंती? बहुत गुड़ाए धनरत्न बाबू मो कमलटा रहिला तुम पाखरे बाबू मु जाउछि ए धनरत्न नहीं थई आसुछि। अरे जाओ बाबू मु तुमको देखि पारुनी बाबू मु गोटाए अंध। कौन कहलु कमल तू किछि देखि पारुनु? नाही बाबू तू गोटे अंध? हां बाबू एबे देखिलो कमल देखा जाउछि ना ना? बाबू मु सब देखि पारुछि। बाबू बाबू कमल मु तुमर से गप गिरिधारी कन्हा। हाँ कमल मु तुमर से गप गिरिधारी कान्हा।
ତୁମେ ଆମ ଗୋପଗିରିଧାରୀ କାହ୍ନା। ହଁ କମଳ, ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ତୁମେ ପ୍ରଭୁ, ମତେ ମୋ ଆଖି ଫେରାଇ ଦେଲ। କମଳ, ଆମ ମୋ ଚକ୍ଷୁ ନେତ୍ରରେ ମୁଁ ତୁମକୁ ଦର୍ଶନ କରି ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟ ହେଇଗଲି ପ୍ରଭୁ। କମଳ। କହ୍ନେଇ, କହ୍ନେଇ, ତୁମେ କେଉଁଆଡ଼େ ଚାଲିଗଲ କହ୍ନେଇ? ମା, ମା, ଏ କମଳ, ମା, କଣ ହେଲା ରେ ଧନ ତୋର? ତୁ କାହିଁକି ଏତେ ଚିତ୍କାର କରି ଡାକୁଛୁ? ମୁଁ ସବୁ ଦେଖିପାରୁଛି ମା, ତୁମକୁ ମଧ୍ୟ ଦେଖିପାରୁଛି। ତୁ ମତେ ମିଛ କହୁଛୁ? ନାଇଁ ମା, ମୁଁ ସତ୍ୟ କହୁଛି, ମୁଁ ସବୁ ଦେଖିପାରୁଛି। ସତରେ ହଁ ସବୁ ମା। କିଛି ଦେଖିପାରୁଛୁ? ସବୁ ସେଇ ଗୋପଗିରିଧାରୀ କହ୍ନେଇଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ଧନ। ତାଙ୍କରି କୃପାରୁ ତୁ ଆଜି ତୋ ଆଖି ଫେରି ପାଇଛୁ। ଏ ଧନ, ମା, ଚାଲେ ଆମେ ଏଠି ବସିଥିବା, ତୋ ପିତାଙ୍କ ଫେରିବା ପଥକୁ ଚାହିଁ ରହିଥିବା। ହଁ ମା। ଆରେ ଏଇଠି ତ ଥିଲା ମୋ ପତ୍ର କୁଡ଼ିଆ ଘରଟା, କେଉଁଆଡ଼େ ଗଲା? ଇଏ ତ ଗୋଟେ ରାଜପ୍ରସାଦ ପରି ହେଇଛି। ନାଇଁ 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 ନାଇଁ, ମୁଁ ବୋଧେ ଭୁଲ ଦେଖୁଛି। ସେପଟରେ ମୋ ପତ୍ର କୁଡ଼ିଆ, ହଁ ହଁ, ସେପଟରେ ମୋ ପତ୍ର କୁଡ଼ିଆ। ଆରେ ନାଇଁ ତ, ଏଇଠି ହେଇଥିଲା ମୋ ପତ୍ର କୁଡ଼ିଆଟା। ମୋ ପତ୍ର କୁଡ଼ିଆ ନାହିଁ, ଗୋଟେ ରାଜପ୍ରସାଦ ହେଇଛି। ଆରେ ଏମିତି ହେଲେ ତ ମୋ କମଳ ମୋ ସୁମତିକୁ ବାଡ଼େଇକି ତଡ଼ି ଦେଇ ଏଇଠାରେ ରାଜପ୍ରସାଦ କରିଛି। ନାଇଁ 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 ନାଇଁ, ଏମିତି ହେଇପାରିବନି। ମୁଁ ବୋଧେ ଭୁଲ ବାଟରେ ଚାଲି ଆସିଛି। ହଁ ହଁ, ମୁଁ ବୋଧେ ଭୁଲ ବାଟରେ ଚାଲି ଆସିଛି। ସେପଟ ପାଖରେ ଯିବା, ସେପଟେ ହିଁ ମୋର ପତ୍ର କୁଡ଼ିଆ ଅଛି। ହଁ ହଁ, ସେପଟରେ ଯିବା। ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଆଜ୍ଞା, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ଆରେ ତୁମେ ସବୁ କଣ କହୁଛ ସ୍ୱାମୀ? ଆରେ ତୁମେ ମୋତେ ସ୍ୱାମୀ ବୋଲି କଣ ଡାକୁଛ? ଆରେ ସ୍ୱାମୀ, ତୁମେ କଣ ଜାଣିପାରୁନ ମୁଁ କିଏ? ଆରେ ଦେଖ ମ, କିଏ ନା କିଏ ଜାଣିପାରୁନି। ଆରେ ମୋ ସୁମତିକୁ କଣ ମୁଁ ଚିହ୍ନିନି? ଆରେ ତୁମେ ତ ଅଳଙ୍କାର ପିନ୍ଧିଛ, ଗୋଟେ ରାଣୀ ପରି ଦେଖାଯାଉଛ। ଆରେ ମୁଁ ହେଉଛି ତୁମ ସୁମତି। କଣ କହିଲ ସୁମତି? ମୁଁ ହେଉଛି ତୁମର ସୁମତି। ତୁମେ ମୋ ସୁମତି? ବାପା, ମୁଁ ତୁମର ସେ ଅନ୍ଧ ପୁଅ କମଳ। ନା ନା, ତୁ ମିଛ କହୁଛୁ। ମୁଁ ସତ୍ୟ କହୁଛି ନା ବାପା। ନା, ମୋ ପୁଅ ଅନ୍ଧ ଥିଲା, ତାକୁ ଗୋଟେ ରାକ୍ଷସ ଆଖି ତାଡ଼ି ଦେଇଥିଲା। ମୁଁ ତ ଘରେ ଛାଡ଼ିକି ଯାଇଥିଲି ମୋର ଅନ୍ଧ ପୁଅ। ବାପା, ଆମ ପରା ଏସବୁ କହ୍ନେଇ ଦାନ କରି ଯାଇଛନ୍ତି। କଣ କହିଲୁ? ହଁ ବାପା। କହ୍ନେଇ ଆସିଥିଲେ? ହଁ ବାପା। ଆରେ ସୁମତି, ଇଏ କଣ ସତରେ କହ୍ନେଇ ଆସିଥିଲେ? ହଁ ସ୍ୱାମୀ। ଆରେ ହେ ସୁମତି, ଆଜି ଖୁସିରେ ମୋ ଛାତି ଫାଟି ଯାଉଛି ରେ ସୁମତି। ଆଜି ଖୁସିରେ ମୋ ଛାତି ଫାଟି ଯାଉଛି।
हे राजप्रसाद अलंकार रे मो सुमति रानी होइछि रानी। अरे हे सुमति कन्हैया आज एते खुशी देला जे खुशी रे मो छाती फाटी जाउछि रे सुमति, खुशी रे मो छाती फाटी जाउछि। हे सुमति अरे हे कमल आस आस सेई गोपगिरिधारी नामक करिण गलार हार सदा सर्वदा गाउथिबा ताहारी नामकू। अरे सुमति कमल गाओ श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा। मोरी दुआरे मोराई घरे मोरी दुआरे मोराई घरे धीरे धीरे बांधी दब माया बंधन ओ मकुल नंदन मकुल नंदन मकुल नंदन। हसिब बगीचा हसिब ई घर घर हिरिब मोर बैकुंठ पुर। हसिब बगीचा हसिब ई घर घर हिरिब मोर बैकुंठ पुर। रखिबि घंट घड़ी तते बଳ ଦେବ ଜିଉ କୁବେର ଭଣ୍ଡାର ପରି ହସରିବନି ତୋର ଆୟୁ। ଘଣ୍ଟ ଖଡ଼ି ତତେ ବଳ ଦେବ ଜିଉ କୁବେର ଭଣ୍ଡାର ପରି ହସରିବନି ତୋର ଆୟୁ। ଆଖି କିଆରି ରେ କନିଆ ଜୁଳି ରେ ଆଖି କିଆରି ରେ କନିଆ ଜୁଳି ରେ ଧୀରେ ଧୀରେ ଭରି ଦବ ବାସୁ ଚନ୍ଦନ ଓ ମକୁଳ ନନ୍ଦନ ମକୁଳ ନନ୍ଦନ। हेलो सखी